नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अस इसलै कठुए आं ते कठुए अज्ज अस एह् प्रोग्राम तुं'दे आस्तै दस्सन लगे आं, लेकिन मुद्दे साढ़े कोल पूरे इलाके दे आए दे न। जि'यां साथियो, तुसें पैह्लें दस्सेआ, लगातार बरखा दे बाद च हाड़ जेह्ड़ा आया, उन्न ग्राएं पिंडें च, दूर दराज इलाकें च चंगी तबाही कीती। वीडियो इक इक करियै बाह्र आ दे, लोकें दे मकान डिग्गे दे, घर डिग्गे दे, लोकें दे मकान डिग्गे दे, कच्चे जेह्ड़े मकान हे ओह् भलेआं गै डिग्गी पे, केइयें च दरेड़ां आई दियां, गलियें नालियें च पानी, फसलां तबाह्। ते अज्ज बी कुछ मुद्दे इ'यै लेह् आए दे न साढ़े कोल, ओह् तुं'दे सामनै असें रक्खने न। पैह्ला जेह्ड़ा आए दा एह् उपजीत सिंह ने सुचानी तू विजयपुर दे कोल उ'नें भेजे दा ऐ कि साढ़ी जमीन ही इत्थै, सैंट्रल यूनिवर्सिटी आह्लें इक नाला बनाया, इस बारी जेह्ड़ी हाड़ आई ओह् ऐसा डाइवर्ट कीते दा नाले गी कि सारा पानी जेह्ड़ा ओह् जमीन च, सैकड़ां कनाल जमीन आखा दे जेह्ड़ी साढ़े 10-15 घरें दी ही, ओह् सारी दी सारी रुढ़ी गेई। तुस वीडियो दिक्खी सकदे ओ जेह्ड़ा कन्नै कन्नै चला दा ऐ, एह्दे छड़े बट्टे बट्टे होई गेदे न उत्थै, बुरी हालत ऐ, चंगी तबाही होई दी ऐ। इ'यै लेहा गै तबाही जेह्ड़ी ऐ मैक्सिमम इलाकें च होई दी, क्योंकि जिसलै जम्मू कश्मीर दे बिच लगातार 3-4 दिन बरखा पिच्छें रेही, ओह्दे बिच जिसलै फ्लड आया, फ्लड ने मते सारे इलाके ऐसे हे जित्थै इंक्रोचमेंटां होई दियां हियां नालें पर, खड्डें पर, उत्थै जिसलै पानी चढ़ेआ, ओह् पानी फिर डाइवर्ट होआ अलग-अलग जगहें च। केइयें दियां जमीनां रुढ़ियां, केइयें दे मकान रुढ़ी गे। ते एह् उपजीत सिंह होरें दस्से दा ऐ कि इन्ना अच्छा एरिया हा इं'दा, अच्छी फसल होंदी ही उत्थै। जेह्ड़ी सैंट्रल यूनिवर्सिटी बनी दी ऐ राया सुचानी दे बिच, उत्थै इक नाले दा जिसलै निर्माण होआ ते ओह् नाला डाइवर्ट करी ओड़ेआ दूई साइड उ'नें, ते जिसलै पिच्छों पानी आया ते ओह् सारा पानी नाला ओवरफ्लो करियै, नाला तोड़ियै ते लोकें दी जमीनें च चली गेआ। ते मता सारा नुकसान, ते उ'नें डीसी सांबा गी उ'नें अपील कीती दी ऐ कि टीम भेजियै ते जायजा लैन ते जेह्ड़ा उचित मुआवजा ऐ ओह् मुहैया करवान उत्थूं दा। ओह्दे बाद च दूआ इक मुद्दा साढ़े कोल आए दा ऐ, एह् ऐ खौड़ दा, 10-12 बंदे भेजे दा सानूं, यशपाल होर ने, प्रेम सिंह ने, सतीश शर्मा ने, रमन कुमार ऐ, गारू राम होर ने। एह् आखा दे पिछले 3-4 दिन दी लगातार लाइट दी बड़ी प्रॉब्लम आ दी ऐ खौड़ दे बिच। मते सारे ग्रांऽ जेह्ड़े बार्डर कन्नै न, जोगमा, बट्टल जां दूए त्रिये जिन्ने बी ग्रांऽ न, पलां आह्ला, खौड़ दा लास्ट आह्ला, मीरपुर कोना, इस इलाके च लाइट दी। ते में इ'नेंगी दस्सना चाह्न्नां साथियो, लाइट दी शैह्रा च बी बुरी हालत ऐ, लेकिन तुसेंगी फिर बी जेह्ड़ा बिजली डिपार्टमेंट ऐ ओह्दा धन्यवाद करना पौग कि दिन रात उं'दे लोक लग्गे दे न, टावरें दे कम्म चला दे न, खंभे जेह्ड़े रुढ़ी गेदे हे उ'नेंगी तुप्पना, तारां जेह्ड़ियां, ट्रांसफार्मर रुढ़ी गेदे, मती सारी तबाही इस बाढ़ दे बिच बिजली डिपार्टमेंट दे ढांचे गी बी होई, लेकिन फिर बी ओह् लोक लग्गे दे न, टर्न बाई टर्न इलाके च लाइट जेह्ड़ी छड्डा दे न। और एह् कोशिश ऐ कि जेह्ड़ा तुं'दे आह्ला इलाका ऐ इस बक्खी बी जल्दी लाइट आग। जि'यां तुस लिखा दे ओ कि 10-10 मिंट लाइट आंदी ऐ, एह् अजें सारा प्रोसेस चला दा, इसी टाइम लग्गना ऐ। शैह्रें च बी इ'यै हाल ऐ, तुस जेह्ड़े मर्जी वार्ड च चली जाओ शैह्र, उत्थै बी लाइट जेह्ड़ी ऐ सवेरे अगर 7 बजे जा दी ऐ ते रातीं 7 बजे आ दी ऐ। ओह्दे बाद बिच रातीं बी दो त्रै बारी आंदी ऐ। कोशिश कीती जा दी ऐ डिपार्टमेंट दी बक्खी दा कि बिजली गी रीस्टोर कीता जा, लेकिन तबाही बड़ी होई दी ऐ, इसी टाइम लग्गना साथियो। ते फिर तुसें थोह्ड़ा जेहा गौरमेंट दा बी साथ इत्थै देने पौग, खास करियै बिजली डिपार्टमेंट दा बी धन्यवाद करना पौग, उं'दे कर्मचारियें दा, इंजीनियरें दा, जेह्ड़े डे नाइट कम्म करन लग्गे दे न ताकि लाइट जेह्ड़ी ऐ प्रॉपर होई सकै पूरे जम्मू कश्मीर च। ओह्दे बाद च इक अनिल शर्मा होर ने, इ'नें भेजे दा सानूं वीडियो, एह् पौंथल नगरोटा दा वीडियो भेजे दा। उ'नें आखा दे कि 50 दे करीब कच्चे मकान न जेह्ड़े डैमेज होई गे न और पूरे इलाके दे बिच पानी, नैचुरली गल्ल ऐ, जिसलै नगरोटे तवी दा पानी जिसलै चढ़ेआ हा पौंथल, ओह्दे कन्नै जेह्ड़े होर चिल्ला, त्रै चार ग्रांऽ संगर, इत्थै मता सारा पानी आया, रोड बी रुढ़ी गे, ग्राएं च पानी बड़ी गेआ ते लोकें दे, जाहिर सी गल्ल ऐ, कच्चे मकान बेचारे डिग्गे दे न। 50 दे करीब मकान न। एह् अनिल होर आपूं जानकारी देआ दे न कि इत्थै केह् हालत होई दी। अनिल बरसालिया न, एक्स सरपंच, एह् दस्सा दे न कि हून ओह् चांह्दे न कि सरकार बी हैल्प करै ते जेह्ड़ियां कुतै एनजीओ हैन शैह्र च, जेह्ड़ियां लंगर लाने आह्लियां जां लोकें दी सेवा करने, ओह् बी साढ़े इलाके च आन ताकि इद्धर दे लोकें गी बी थोह्ड़ा फायदा मिली सकै। नमस्कार, मैं अनिल कुमार बरसाला, पूर्व सरपंच, पंचायत हल्का पौंथल, ब्लाक डंसाल, तहसील और डिस्ट्रिक्ट जम्मू। मैं ये जो पिछले दिनों से लगातार से जो भूस्खलन और जो लगातार बारिश का दौर चल रहा है, जैसा कि आप देख रहे हैं, हर तरफ जो है वो कुदरत का कहर जो है वो गिर रहा है। इस बारिश में जो हमारी पंचायत पौंथल है, उसमें बहुत सारा लोगों का जो है वो नुकसान हुआ है। कई लोगों के जो कच्चे घर हैं, 50 से 60 लोग ऐसे हैं जिनके कच्चे घर गिरकर जो है वो तबाह हो चुके हैं। बहुत सारा नुकसान जो है हमारी पंचायत के गांव पौंथल का हुआ है। कनाल में बहुत सारा नुकसान हुआ है, गांव बलाड़ में बहुत सारा नुकसान हुआ है, गांव चुलाना में बहुत सारा नुकसान हुआ है, गांव संगड़ में बहुत सारा नुकसान हुआ है और उसके साथ साथ में हमारे गांव भड़वा में भी बहुत ज़्यादा लोगों का नुकसान हुआ है। कच्चे घर जितने भी थे लोगों के, वो गिरकर तबाह हो चुके हैं। बहुत सारा नुकसान लोगों का हुआ है। मक्की की फसल जिन लोगों ने लगाई थी, उन लोगों का भी बहुत सारा नुकसान जो है वो हो चुका है। मैं आपके माध्यम से मैं अपील करता हूँ जिला प्रशासन और जम्मू कश्मीर सरकार से कि उनको उचित से उचित जो मुआवजा जो है वो जल्द से जल्द दिया जाए और कोई बड़ी कोई टीम को जो जिला प्रशासन की, सरकार की तरफ से हमारी पंचायत का दौरा करे और लोगों का जो हाल है वो मौका वहाँ लोगों का देखा जाए। जितने भी लोग वहाँ पर हैं वो सब लोग इस टाइम परेशान हैं और रोड कनेक्टिविटी हमारी पंचायत में नहीं बन पाई है और भी बहुत सारी परेशानी जो है हमारी पंचायत के लोग झेल रहे हैं। मैं आपके माध्यम से एक बार फिर मैं अपील करना चाहता हूँ एलजी साहब से और अपनी जम्मू कश्मीर सरकार से और जिला प्रशासन से, डीसी साहब से, तहसीलदार साहब से, और मैं इन सभी से मैं अपील करना चाहता हूँ कि पंचायत पौंथल के लोगों की मदद की जाए और इन लोगों की कोई किसी ना किसी तरीके से जो है वो हेल्प की जाए। इनका जो मुआवजा जो भी बनता है वो जल्द से जल्द इनका मुआवजा बनाया जाए, ताकि ये लोग भी कहीं ना कहीं रह सकें। ऐसे बहुत सारे घर हैं जिनके कच्चे घर लोगों के गिर चुके हैं। लोगों को रहने के लिए इस टाइम काफ़ी लोगों को दिक्कत आ रही है, पानी की दिक्कत आ रही है, बिजली की दिक्कत आ रही है, जैसे कि खाने पीने की दिक्कत आ रही है, क्योंकि लोगों को बाहर जो है वो रोड कनेक्टिविटी ना होने के कारण लोग राशन लेने के लिए बाहर नहीं जा पा रहे हैं। काफ़ी लोगों को काफ़ी दिक्कतें हैं हमारी पंचायत के लोगों को। तो मैं जल्द से जल्द मैं विनती करता हूँ प्रशासन से कि जल्द से जल्द हमारी पंचायत का दौरा करें और भी कोई अगर कोई मदद करना चाहता है हमारी पंचायत के लोगों की, जैसे वो तरपाल दे सकते हैं, जैसे वो टीन की चादर हैं वो दे सकते हैं, या कोई और भी किसी प्रकार की अगर कोई भी हमारे पंचायत पौंथल के लोगों की जो मदद करना चाहता है वह कर सकता है। बहुत सारे कच्चे घर जो हैं वो लोगों के गिर चुके हैं। हमारी पंचायत पौंथल पहले ही एक फार फ्लंग एरिया में है, बैकवर्ड पर पंचायत है, पूरी बैकवर्ड पंचायत पौंथल, पूरी पंचायत ही हमारी बैकवर्ड में है। तो इसलिए वो पहले ही एक पिछड़ी हुई पंचायत है और आगे अभी ये जो आप देख रहे हैं जो कुदरत का कहर जो गिरा है इस टाइम, इसमें और लोगों को जो है वो काफ़ी मुश्किलों का सामना करना पड़ रहा है। और मैं अपनी तरफ से मैं जिला प्रशासन से और सरकार से मैं अपील करता हूँ कि उनको उचित से उचित जो मुआवजा जो है वो उनका बनाया जाए और उनको मुआवजा जो है वो दिया जाए। मैं इतना ही आपके माध्यम से अपील करना चाहता हूँ। जय माता दी। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल भेजे दा कठुए दा ऐ। एह् ग्रां बगोरा, पंचायत जखोले, बरनोटी, कठुआ, जसरोटा विधान सभा च आंदा ऐ। एह् इत्थूं दा न रोशन बगोरा होर, इ'नें भेजे दा ऐ कि इस बारिश दे कन्नै ज़्यादा नुकसान जेह्ड़ा होएआ, ओह् हाड़ जिसलै आए, नालें च पानी जिसलै चढ़ेआ ते जेह्ड़े बेचारे गरीब लोक हे, जिंदे कच्चे मकान हे, ओह् मकानें दी हालत, उं'दा राशन सारा रुढ़ी गेआ। तुस एह् रिपोर्ट दिक्खेओ, एह् उ'नें आपूं पूरा वीडियो करियै भेजे दा कि केह् केह् हालत इत्थै होई दी ऐ। एह् दिक्खो ते अस चाह्न्ने आं कि सरकार जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कठुए दी ऐ जां लोकल एमएलए कठुआ दे न जां एमएलए जेह्ड़े जसरोटा विधान सभा दे न, ओह् आपूं चक्कर लान राजीव जसरोटिया होर ते इस फैमिली दा बी थोह्ड़ी हैल्प जेह्ड़ी करी सकन। Direct visuals are coming from Bagora village. Bagora गांव की ये तस्वीरें आप सामने देख रहे हो। वार्ड नंबर 3 भलाल, गांव बगोरा, पंचायत जखोल। ये श्री ठंडू राम जी के घर की तस्वीरें हैं। इनके कच्चे स्टोर की ये दीवार गिरने से रात को जान माल का कोई नुकसान नहीं हुआ। वो भगवान की दया से सब कुछ सुरक्षित है। ये भैंसें भी जहाँ पे बंधी हुई थी, और ये कनक आप देख सकते हो, गेहूं का ड्रम था, पूरा पलट गया है और कई कनक बह चुकी है। ये देख सकते हो आप, ये देखो, कनक ही कनक है, इन्होंने स्टोर करके रखी थी। और ये सामने देख सकते हो आप, पूरा ही ये दीवार, पूरी ही दीवार गिर गई है। और रात को बारिश की वजह से ये पानी आया था, गली से पानी आने की वजह से दीवार पूरी गिर गई है। तो नाले से पानी आया। हाँ, क्योंकि मेन इसका रीज़न ये भी है क्योंकि नया रोड का जो पलाल से बगोरा तक जो रोड बन रहा था, उसकी कंस्ट्रक्शन चल रही है, तो उसकी वजह से पानी में ऑब्स्ट्रक्शन आने की वजह से उसका पानी सभी पूरे घरों में आ गया था और उसकी वजह से ये कच्चे, ये भी घर देख सकते हो आप, श्री पूर्ण सिंह जी का, ये भी टूटने की कगार है, आधा टूट चुका है। ये देख सकते हो आप सामने, आधा टूट चुका है और थोड़ा सा बचा है, ये भी टूटने की कगार पे है। रोड से वजह से। क्योंकि रोड की वजह से, नया रोड बन रहा है, उनकी वजह से सारा पानी घरों में आ रहा है। तो ठेकेदार से ये भी रिक्वेस्ट है कि यो रोड को थोड़ा नाली नूली साफ करे, क्योंकि ये तो बगोरा तो पूरा पानी में डूब गया समझो ये। तो ये घर पक्के भी घर नहीं बचेंगे अगर ऐसा ही पानी पूरा, क्योंकि ये पूरे जंगल का देख सकते हो, पूरे जंगल का पानी नीचे आता है। और पहले क्या होता था कि गली गली में ये पानी नीचे चला जाता था, लेकिन अब नया रोड की वजह से पस्सियाँ, लैंडस्लाइड हो रही है, तो उसकी वजह से पानी रुक रहा है और फिर लोगों के घरों में आ रहा है। तो जानेंगे श्री ठंडू राम जी से कि ये क्या मसला हुआ, क्या हुआ जी। बताइए सर, क्या हुआ ये? जनाब, रातीं बरखा लग्गी ते बहुत बुरी हालात होई। पानी पूरा नाला जेह्ड़ा गैली दा पानी पूरा आई गेआ ते सिद्धा अंदर आई गेआ। ड्रम श्रम, मेरी कनक बिल्कुल खत्म होई। हां। और अस बाल बाल बचे। और 5 क्विंटल दी कनक हो। एह् दिक्खो, एह् कनक, 5 क्विंटल दा ड्रम, कनक सारी रुढ़ी गेई। पूरा नाला आई गेआ गैली। कच्चा रोड हो, पूरा पानी पेई गेआ साढ़े घरें और बर्बादी होई गेई। एह् दिक्खी सकदे जनाब। एह् पूरा खाना। हां, केह् खाना केह् ऐ हून? बहुत मुश्कल होई गेई। ड्रम फटी गे, पूरी पूरी पूरी, मतलब मकान ही पुट्ठा पेई गेआ थल्लै। हां, देख सकते हो सामने, एह् सामने दिक्खो हां, एह् देखो, लुक here, ये देखो कनक, पूरी कनक, 5 क्विंटल का ड्रम था, पूरा बर्बाद हो गया है। कनक, चावल हो, पूरे दा पूरा पानी आई गेआ। इस रोड दी मेहरबानी कन्नै आया, रोड के कच्चा रोड था, पानी अग्गों रुकी गेआ, पस्सियां पेई गेइयां ते सिद्धा पानी मेरे घर आई बड़ेआ। हां, सारा पानी घर आई गेआ जी। ते केह् डिमांड ऐ हून थुआढ़ी एडमिनिस्ट्रेशन दे अग्गें, प्रशासन दे अग्गें केह् मांग करने? मांग केह् करनी ऐ, एह् दिक्खन, मौका दिक्खन महाराज। हां, ते कुछ ते कन्नै रोड ही क्लियर करन। हां, रोड बी क्लियर करन। क्या पूरा पानी, जंगल दा पूरा पानी साढ़े घरें आई बड़ेआ। हां। क्यों अग्गें पस्सियां पेई गेइयां, कच्चा रोड हो, बना दा निं हा। पैह्लें गली होंदी ही, गली गली पानी चली जंदा हा, इ'नां हून भन्नी त्रोड़ियै ते पूरा पानी साढ़े घरें सुट्टी दित्ता। ठीक ऐ। मौका जनाब कीता जा। ठीक है। अब इ'यै गलाना, होर केह् गलाना? ठीक है, शुक्रिया जी। अब मैं आपको दिखाता हूँ पूर्ण सिंह जी का घर। ये देखिए, श्री पूर्ण सिंह जी का घर पूरा ही टूट गया है। ये कच्चा घर था टोटली, ये तो पूरा ही घर निकल चुका है। ये देख सकते हो आप, पानी की वजह से ऊपर से पानी आया और ये भी घर ऑलमोस्ट टूट गया है। तो पूछते हैं पूर्ण सिंह से क्या है। बताइए बाबा जी। हाँ, ये क्या हुआ, ये कैसे टूटा? ये कि'यां टुट्टेआ एह्? एह् बद्दल पेआ। हैं? नाला नहीं त्रोड़ेआ। आ, इधर आओ, इधर आओ। इत्थै खड़ो, इत्थै। एह् थुआढ़ा टबरा टुट्टी गेआ ते कि'यां टुट्टेआ एह्? बरखा कन्नै? बरखा कन्नै बद्दल पेआ, आदमी हेठ दबोए दे, 4 बजे कड्ढे। हां, ते उप्परे दा पानी पेआ एह्? पानी पोया, उतारी ओड़े। अच्छा। ते फसल बर्बाद। फसल बर्बाद। घर पे। थुआढ़ा पक्का घर निं ऐ? ना। हैं? कोई पक्का घर निं मिलेआ नी? ना, गौरमैंट है ही निं साढ़ी। हां, ते हून केह्, तुस केह् आखने कि केह् होना चाहिदा? मौका होना चाहिदा पंचायत भड़ाल। मौका होना चाहिदा बगोरा। पंचायत भड़ाल ते जखोल। ते पिंड बगोरा। बगोरा, करनाड़। हां। मौके दा होना चाहिए जनाब, असें डीसी साहब मौके दा लेना, नेईं कोई आया मैह्कमे दा। ठीक ऐ। पक्का डीसी साहब आओ, अज्ज निं कल, 8 दिन इत्थै मौका करो गौरमैंट दा, भी बनाना की ऐ। तबाही होई गेई ऐ। और बच्चे मरी गे, रुढ़ी गे, ओह् फगड़े नाला दा। हां, नाले दा फगड़े बच्चे। नेईं तां जोड़ दिक्खो, जोड़ गी पुच्छो, असें केह् हाल ऐ तुसां पंजाब? एह् दिक्खी सकने भाई, बजुर्ग सारे बोला दे कि केह् होआ, केह् नेईं। एह् हालात ऐ, कुदरत दा कहर बरस रहा है बगोरा में। शुक्रिया। ओह्दे बाद च अनिल कुमार होरें वीडियो भेजे दा सानूं, अजय कुमार होरें। एह् ऐ ग्रांऽ छन्ना छप्पड़ी, दन्ना छप्पड़ी, खौड़ विधान सभा च। उत्थै रोड जेह्ड़े न, ओह् सारे रुढ़ी गेदे न। ते उ'नें आपूं दौनें रोडें दी हालत दस्सी ऐ कि इत्थै केह् हालत होई गेदी ऐ, निकलना मुश्कल होई गेदा। पूरे पिंडा दा अगर दिक्खेआ जा ते 10-12 पिंडें दे बिच ऐसे रोड रुढ़े दे न कि उत्थै इक दूए कन्नै लिंक निं होई सकदा, संपर्क निं ऐ, लोकें गी पैदल जाने पौंदा, बच्चें गी बी। इस केह्ड़ी प्हाड़ी दे बिच ऐ, जिस स्हाबै रोड रुढ़े दा, बच्चें आस्तै बी बाह्र निकलना मुश्कल होई गेदा। हालांकि स्कूल फिलहाल बंद न, लेकिन फिर बी बच्चे बुच्चे कुतै बाह्र निकलदे न ते रोड है ही निं ऐ, जां कोई मरीज गी लेइयै जाना, तां बी लोकें गी मती सारी परेशानी जेह्ड़ी उत्थै आवा दी ऐ। तो सर जी, हमारे रास्ते की हालत, जो पानी वाली पाइपें हैं, सब बिछड़ गई हैं, टूट गई कि कहाँ पड़ी है। इतनी हमारे रास्ते की हालत है, कोई ने देखी भी नहीं होगी। आने जाने की इतनी हमारी मुश्किल हो चुकी है। हमको ये समझ नहीं आ रही, हम करें क्या। जो हमने मकान बना चुके हैं, वो बना चुके हैं, हम रहना कैसे है? हमारा जीने का कोई हक नहीं है। मेरे को जी नहीं पता है, हम रहेंगे नहीं रहेंगे, हमारा तो कोई पता नहीं, हमारे कब हमारी मौत हो जाएगी। इतना खतरा हो गया, क्या करें? देखो हमारे रास्ते की हालत सर जी, हमारा रास्ता, छोटे छोटे बच्चे कैसे ट्यूशन जाएंगे, कैसे स्कूल जाएंगे, आने जाने का कितनी, जब बारिश हो जाती थोड़ी, तो खोबा हो जाता है, फसल जाते हैं। देखो कितना तो खोबा है, जितना जानवर जाता है तो जिसके जैसे जाता है। देखो सर जी, हमारे रास्ते की हालत। मैं बोल रहा अजय कुमार, वार्ड नंबर 4, दन्ना छपड़ी के रहने वाला हूँ। हमारी वीडियो, जितनी हमारी वीडियो शेयर करेंगे, जितना जल्दी जल्दी वीडियो शेयर करें और हमारे रास्ते पर अच्छा लगे। धन्यवाद। जय भारत माता की जय। मेरा नाम सौरभ शर्मा है, मैं फोर्थ क्लास में पढ़ता हूँ। मैं दन्ना दानू में रहता हूँ, वार्ड नंबर 4। हमारा रास्ता टूट चुका है, जल्दी से जल्दी हमारा रास्ता बनना चाहिए। मैं मोदी से भी ये प्रार्थना करता हूँ कि हमारा जल्दी से जल्दी रास्ता बन जाए। जब मैं स्कूल जाता हूँ, मेरी यूनिफॉर्म गंदी हो जाती है, इसलिए मैं आपसे यही निवेदन करता हूँ कि हमारा जल्दी से जल्दी ही रास्ता बन जाए। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय। ओह्दे बाद च चमन लाल होर ने खौड़ विधान सभा च, ग्रांऽ ऐ इं'दा चट्टन बूम ते तसील खड़ाबल्ली, खौड़ विधान सभा च। एह् बिल्कुल गरीब फैमिली ऐ चमन हुंदी। त्रै चार बच्चे न इं'दे बेचारे। मकान कच्चा हा, एह् पूरा रुढ़ी गेआ। ओह्दे कन्नै जिन्ना हाड़ आया, ओह्दे च बाह्रला हिस्सा रुढ़ी गेआ, बाकी आह्ला कच्चा मकान सारा डिग्गी गेआ। राशन बगैरा बी जेह्ड़ा सब तबाह होई गेआ। इ'नें बी अपील कीती दी ऐ कि सरकार थोह्ड़ी मदद करै, कुछ NGO मदद करन, जां उस इलाके दे साढ़े जेह्ड़े विधायक न, सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न, ओह् बी कुतै विजिट करन। उ'नें अपील कीती दी ऐ सतीश शर्मा हुंदे कन्नै कि ओह् DC साह्ब गी आखन ताकि इस फैमिली दी मदद कीती जा। इ'यै लेह् साथियो, बड़े ज़्यादा ग्रांऽ पिंडें बिच दूर दराज लोकें दा बड़ा नुकसान होए दा ऐ ते चमन लाल हुंदी बी अपील ऐ कि साढ़ी बी कोई मदद करै ताकि में अपनी इस फैमिली गी पाली सकां, क्योंकि तिन्न चार बच्चे न, मकान पूरा कच्चा, सारा डैमेज होई चुके दा ऐ ते डंगर बच्छे ब'न्नने आह्ली जगह पर आपूं बैठने पवा दा ऐ। एह् इत्थूं दे लोकें दी, ग्राएं पिंडें दी मजबूरियां न, जेह्ड़े हालात इस बारी बने, जेह्ड़ी आपदा आई ऐ। हालांकि इस आपदा च केई जानी नुकसान बी होआ, लेकिन माली नुकसान जेह्ड़ा ऐ, ओह् मता सारा लोकें दा ग्राएं पिंडें च होआ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े भेजे दे हे। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट जरूर करेओ और ज़्यादा कोला ज़्यादा लोकें तक्कर एह् प्रोग्राम पजाओ। और अपना जेह्ड़ा साढ़ी जेह्ड़ी ऐ खबर दे बिच कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे भेजदे रवो। अस अपने प्रोग्राम च शामिल करगे, एडमिनिस्ट्रेशन तक्कर, तुं'दे जित्ते दे प्रतिनिधियें तक्कर पजागे, ताकि ज़्यादा कोला ज़्यादा मसले जेह्ड़े न हल होई सकन।